रात के 12 बजे एक टोनही झाड़ के भीतर लाल धागा बांधत-बांधत झूमत रहिस। ओकर आगू जमीन म सफेद मुर्गा ह बांधे रहिस। टोनही बोला, आज बलि नइ चढ़य, त मोर विद्या अधूरी रहि जाही। अचानक धुआं ह उठिस। अउ धुआं म ले कंकाल जइसने डायन प्रगट होइस। ओ बोलिस, तोर साधना बर इंसान के हाथ चाही, मुर्गा नइ। टोनही ह डर गे। तभी ओकर नजर पड़िस एक बूढ़ा चरवाहा ऊपर, जेहा भूलके ओ रस्ता ले गुजरत रहिस। टोनही ओला पकड़ लेथे। बलि चढ़ाए के तैयारी करत रहिस। तभे दूर ले गांव वाले मन मसाल लेके दौड़त आ जाथे। गांव वाले मन चरवाहा ला बचाके टोनही के सभी सामान के ढेर बना के आग लगा देथे। टोनही चीख-चीख के राख हो जाथे।